सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज माघ पुनिया हे, संत शिरोमणि रैदास के जन्मदिन, उनकरा सत सत नमन। आज महाकुंभ में शाही स्नान पर उमड़त भारी भीड़, प्रशासन के है मुस्तैद रहे के जरूरत। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार अपन प्रगति यात्रा के दौरान औरंगाबाद में मेडिकल कॉलेज खोले के बात कहलन। जेई मेंस के रिजल्ट निकल गए, 14 लइकन के भेटायल 100 परसेंटाइल। बिहार के पाणिनि बनलन टॉपर। जगह जगह कुंभ जाए वालन रेल पर कर रहलन है हाथ साफ, कितने जगह रेल के शीशा तोड़ल गेल। स्वामी आ विमुक्तानंद गाय के राष्ट्रमाता घोषित करे लेल केंद्र पर डाल रहलन है दबाव। सेंटेक्स लगतरिये नीचे गिर रहल है। एलओसी पर आईडी विस्फोट में अनखूर सेक्टर में कैप्टन समेत दो सैनिक हो गलन शहीद। सरैया थाना के थानेदार रोशन कुमार सिंह 75,000 रुपया घूस लेत गिरफ्तार कैल गेलन। अमेरिका में विदेश भ्रष्ट आचरण कानून पर रोक लगावे लेल समीक्षा के निर्देश देवल गेल। ग्वाटेमाला में बस खाई में गिरल, जेकरा में 55 आदमी के है मौत के खबर। बांग्लादेश में दिसंबर में करावल जा सका है आम चुनाव। बड़गर एस्ट्रॉयड YR4 से है धरती के खतरा। बोध गया महाबोधि मंदिर में शुरू कैल गेल लोटस सूत्र पूजा। गुरुआ के डुमरी मदरसा में जलसा के आयोजन कैल गेल। गया हेडक्वार्टर डीएसपी सोमेश मिश्रा युवती जौन मामला में कैलन सिलेंडर। कष्ठा रेलवे स्टेशन पर इंटरलॉकिंग के काम चल रहा है, जकरा चलते रेल चल सका है देरी से। गया जिला में खाद के जगह जगह हो रहा है किल्लत, कई जगह मारल गेल है छापेमारी। आओ अब कुछ खेल के समाचार। मुंबई और सौराष्ट्र रणजी के सेमीफाइनल में जगह बना लेलन। इंग्लैंड के साथ भारत के तीसरा का वनडे मैच आज अहमदाबाद में। नेशनल गेम्स में अनिमेश और ज्योति 200 मीटर दौड़ में जीतलन स्वर्ण। पंकज अडानी के भेटायल 36वां राष्ट्रीय खिताब। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।